360 में। खवातीन सहाफ़ियों की सोशल मीडिया पर हरासमेंट। हुकूमत नया कानून ला रही है मगर खवातीन सहाफ़ियों की नज़र में इसकी ज़रूरत नहीं। अमरीका के सदारती इंतखाबात, रज़ाकार बेघर वोटर्स को रजिस्टर करने में मसरूफ़। लोगों से ये जो चैनल मोनेटाइजेशन का क्राइटेरिया है ये मीट नहीं हो रहा होता। और यूट्यूब चैनल पर पैसा कमाने की मुश्किल शराइत किस तरह बआसानी पूरी करवाई जा रही हैं। वॉइस ऑफ अमेरिका वाशिंगटन से मैं हूँ सारा जमान, ये है व्यू 360। सोशल मीडिया पे बदजुबानी और इल्ज़ाम तराशी बदकिस्मती से बहुत ही आम हो चुकी है, लेकिन पाकिस्तान में नामवर ख़वातीन सहाफ़ियों का कहना है कि उन्हें सोशल मीडिया पर सिर्फ बदतमीज़ी का सामना नहीं बल्कि उन्हें बहुत मुनज़्ज़म तरीके से हिरासा किया जाता है। उनके काम की बुनियाद पर उनकी ज़ात को निशाना बनाया जाता है, गलीज़ गालियाँ दी जाती हैं, भयानक धमकियाँ दी जाती हैं और उनके सोशल मीडिया अकाउंट्स हैक करके ज़ाती मालूमात तक रसाई हासिल करने की कोशिश भी की जाती है। हुकूमत अब इस सिलसिले में एक नया कानून मुतारिफ कराने जा रही है जिस पे कुछ वजारतों के साथ मुशावरत भी जारी है, लेकिन इस्लामाबाद से हमारी नुमाइंदा गेती आरानीस बता रही हैं कि हरासमेंट के मसले को उजागर करने वाली इन्हीं सहाफ़ियों का कहना है कि इन्हें ज़रूरत नए कानून की नहीं। नामवर सहाफ़ी मुनीज़ जहांगीर कहती हैं कि पाकिस्तान में ख़वातीन सहाफ़ियों को सोशल मीडिया पर सिर्फ बदतमीज़ी या इख्तलाफ का सामना नहीं रहा बल्कि बात इससे बहुत आगे जा चुकी है। मुनीज़े इन 15 सहाफ़ियों में से एक हैं जिन्होंने मुख्तलिफ सियासी जमातों से वाबस्तगी जाहिर करने वाले मुतअद्दिद सोशल मीडिया अकाउंट्स की जानिब से हरासानी की मिलकर बाकायदा शिकायत की, जिसे फिर कौमी असम्बली की कायमा कमेटी बराए इंसानी हकूक ने भी सुना। आप तनकीद ज़रूर कर सकते हैं और हम समझते हैं कि हमारी सहाफ़त के ऊपर, सबकी सहाफ़त के ऊपर तनकीद होती है, मगर कि आप उसकी वो पर्सनली इस तरीके से अटैक करें, उसकी जिन्स को लेके आप उस तरीके से उसको अटैक करें, सेक्सुअल हरासमेंट टाइप के आप मैसेजेस उसको भेजें या आप उसको कहें कि उसकी रेप थ्रेट्स आप उसको करें, तो ये हम समझते थे कि ये अब सर से पानी गुजर चुका है और हमें अब रेड लाइंस ड्रॉ कर लेनी चाहिए कि हम इस चीज़ के ख़िलाफ़ हैं। अगस्त से अब तक पिटीशन साइन करने वाले सहाफ़ियों की तादाद 150 से ज्यादा हो चुकी है। इंसानी हकूक के पार्लियामेंट्री सेक्रेटरी लालचंद मल्ली ने वॉइस ऑफ अमेरिका को बताया है कि हुकूमत अब इंटरनेट पर सहाफ़ियों के तहफ़्फ़ुज़ के लिए एक नया कानून ला रही है। मिनिस्ट्री ऑफ ह्यूमन राइट्स ने एक बिल ड्राफ्ट किया है फॉर द प्रोटेक्शन ऑफ जर्नलिस्ट एंड मीडिया पर्सन्स 2020। कैबिनेट ने पास कर दिया है वो, और इस वक्त वो फॉर द कमेंट्स एंड इनपुट गया हुआ है मिनिस्ट्री फॉर इंफॉर्मेशन एंड ब्रॉडकास्टिंग के पास, जिससे वो फाइनल होगा तो उसको पार्लियामेंट में पुट करेंगे। पॉलिटिकल पार्टीज़ को आप तभी जो है उनको करना चाहिए, लेकिन वो बाइंडिंग तब बन जाएगा जब वो एक लीगल फ्रेमवर्क बन जाएगा और लॉ आ जाएगा उस पर। लेकिन बेशतर ख़वातीन सहाफ़ी सोशल मीडिया के लिए नए कवानीन बनाने की मुखालिफ हैं और अपने मुतालबात की फहरिस्त में इजाफी कानून की ज़रूरत से भी इनकार कर चुकी हैं। हमारी हुकूमतें, वो बेशक पिछली हुकूमत हो, ये हुकूमत हो, वो सोशल मीडिया कंट्रोल करने के लिए रेगुलेशंस की बात करती आई हैं, और उसकी एक वजह ये भी हो सकती है कि हमारे मेन स्ट्रीम मीडिया में बहुत सारी बातें शायद कही नहीं जा सकती, तो उसको शायद कंट्रोल करने के लिए ये रेगुलेशंस की बात होती है। लेकिन हमने देखा कि पैका का लॉ जो है, कानून जो है, वो लाया इसीलिए गया था कि जी, और वो उसको जस्टिफाई इस तरह से किया गया था कि औरतों की जो ऑनलाइन हरासमेंट या ऑनलाइन वायलेंस जो है अगेंस्ट वुमेन, उसको कंट्रोल किया जाएगा। लेकिन हमने देखा है कि वो किस तरीके से इस्तेमाल हो रही है। मीडिया मैटर्स फॉर डेमोक्रेसी की डायरेक्टर सदफ खान ने सहाफ़ियों के जारी करदा बयान और मुतालबात को मुरतब करने में अहम किरदार अदा किया है। उनका कहना है कि हरासा करने के खिलाफ कवानीन से ज्यादा मसला सियासी इक़दार का है, जिसका हल मौजूदा सियासी कल्चर में तब्दीली है। जो पहली डिमांड है वो यही है कि आप एक सारी सियासी जमातें अपने लिए, अपने सपोर्टर्स के लिए, अपने नुमाइंदों के लिए जो सोशल मीडिया पे इंटरेक्ट करते हैं, कोड ऑफ कंडक्ट तरतीब लें, जिसके अंदर बहुत वाज़े तौर पर इस किस्म की जो वाहियात गुफ्तगू है, जो अब्यूज़, गालियों वाला कल्चर है, उसको वो कंडेम करें, मना करें और कॉन्सिक्वेंसेस डिफ़ाइन करें। कि FIA के अंदर हमने देखा है जब कोई खातून सहाफ़ी अपना केस लेके जाती हैं, अगर वो केस किसी भी पावरफुल शख्सियत के ख़िलाफ़ हो, हुकूमत के किसी नुमाइंदे के खिलाफ हो, तो एक तो केस दर्ज होने में बहुत ज़्यादा मसले पेश आते हैं और उसकी इन्वेस्टिगेशंस कहीं नहीं जाती। ये डिमांड है कि फेयर बुनियाद पर कानून के मुताबिक उन केसेस से निपटा जाए। इंसानी हकूक के पार्लियामेंट्री सेक्रेटरी लालचंद मल्ली तस्लीम करते हैं कि कवानीन की मौजूदगी के बावजूद खवातीन सहाफ़ियों को हरासा किया जा रहा है,
ان کے مطابق وقت آ گیا ہے کہ تمام سیاسی جماعتوں کو اپنے سپورٹرز کی اخلاقی تربیت کرنے کا پابند کیا جائے۔ میڈیا میٹرز فار ڈیموکریسی کے ایک سروے کے مطابق 77% خواتین صحافی سیلف سینسرشپ کر رہی ہیں، جس کی ایک بڑی وجہ آن لائن ہراساں ہونے کا خوف ہے۔ خواتین صحافیوں کا کہنا ہے کہ اس معاملے پر حساسیت پیدا کرنے کے لیے نئے قوانین کی ضرورت نہیں، بلکہ سیاسی قیادت کو اپنے ورکرز تک ایک ٹھوس پیغام پہنچانا ہوگا اور اس پر عمل درآمد بھی یقینی بنانا ہوگا۔ گیتی آرانیس، وائس آف امریکہ، اسلام آباد۔ اگست کے مہینے میں جب خواتین صحافیوں نے ایک مشترکہ بیان جاری کیا جس میں انہوں نے ہراسمنٹ کے مسئلے کو اجاگر کیا، تو اس بیان میں انہوں نے بتایا کہ جب وہ حکومت پہ تنقید کرتی ہیں تو حکمران جماعت کے حامی سوشل میڈیا پہ انہیں بہت برے رویے کا نشانہ بناتے ہیں۔ اس کے بعد پارلیمنٹ کی کمیٹی برائے انسانی حقوق نے ان خواتین کو اپنے اجلاس میں دعوت دی، جہاں پہ انہوں نے اپنے تجربات کے بارے میں بہت کھل کے بات کی۔ اجلاس خاصا ڈرامائی ثابت ہوا اور اس میں کمیٹی کے چیئرمین بلاول بھٹو زرداری کے الفاظ تھے کہ میں نے نوٹ کیا ہے کہ آپ کسی ایک سیاسی جماعت کو مورد الزام نہیں ٹھہرا رہی اور اس لیے آپ سے بے تحاشا معافی مانگنے کے سوا میرے پاس اور کوئی الفاظ نہیں۔ پی ٹی آئی کی رکن اور وفاقی وزیر برائے انسانی حقوق شری مزاری، جو خود بھی سوشل میڈیا پہ بہت بدتمیزی کا سامنا کرتی رہتی ہیں، انہوں نے خواتین صحافیوں کے ہراسمنٹ کو ناقابل قبول قرار دیا، لیکن ان کا کہنا تھا کہ اس کے پیچھے پی ٹی آئی کے سوشل میڈیا ونگ کا ہاتھ نہیں۔ پاکستانی میڈیا میں خواتین کی موجودگی اب کوئی نئی یا انوکھی بات تو رہی نہیں، تو کیا وجہ ہے کہ سوشل میڈیا پر ان کے لیے پھر بھی جگہ تنگ کرنے کی کوشش کی جاتی ہے؟ اسی بارے میں ہم نے بات کی اکس ریسرچ سینٹر آن ویمن اینڈ میڈیا کی بانی اور ڈائریکٹر تسنیم احمد سے۔ وہ خود بھی صحافی رہ چکی ہیں اور وہ کہتی ہیں کہ معاشرے میں خواتین کو جن رویوں کا سامنا ہے، سوشل میڈیا کے حالات اسی کی عکاسی کر رہے ہیں۔ پاکستان میں خواتین صحافیوں کا مقام سوسائٹی میں کیسے بدلا ہے؟ کیا تبدیلیاں اس میں آئیں؟ ایوولوشن کیا رہی؟ دیکھیں، تبدیلیاں اچھی بھی آئی ہیں، بری بھی آئی ہیں۔ خواتین کا جو آج اگر ہم دیکھتے جو مسائل ہیں، تو وہ مسائل اس لیے بھی ہیں کہ ہمارا معاشرہ جو ہے ابھی تک خواتین کے اس رول کو کہ وہ گھر سے باہر نکل کے کام کریں، ابھی تک اس کو ایکسیپٹ نہیں کیا گیا ہے۔ ہراسمنٹ ہر لیول پہ ہوتی رہی ہے، بٹ اب جو لیٹسٹ ٹول ہمارے پاس آ گیا سوشل میڈیا کا، دیٹ از سارٹ آف absolutely like an unguided missile۔ جب سے پاکستان میں اسٹیٹ میڈیا کے علاوہ پرائیویٹ چینلز بھی کھلے تو خواتین کی تعداد بڑھی، خاص طور پہ آن سکرین بڑھی، اور آج بہت سے شوز وہ ہوسٹ بھی کر رہی ہیں، شوز میں بطور تجزیہ کار بھی موجود ہوتی ہیں۔ تو خواتین کی موجودگی تو بڑھی، لیکن کیا ان کے اوپینین کے لیے، ان کی رائے کے لیے جو ایکسیپٹنس ہے وہ بڑھی ہے یا نہیں؟ نہیں، بہت ساری خواتین کو اس لیے شاید لیا جاتا ہے کہ وہ خوش شکل ہیں، اور یہ ایک فیکٹر، یہ میں نے بہت دفعہ ٹریننگز میں کہا بھی ہے خواتین سے بھی کہ ٹو بی اے پریزنٹر ڈز ناٹ مین یو ہیو ٹو بی ڈال لائک۔ آپ کے برین میں کچھ ہونا چاہیے، آپ کی شکل جیسی بھی ہے دیٹ ڈز ناٹ میٹر۔ سو یہ ایک چیز جو ہے ہمیں نظر میں رکھنی ہے کہ خواتین اگر ہیں تو کس کیپیسٹی میں ہیں وہاں پہ، اور دوسرے جو خواتین اپنے بلبوتے پہ ہیں، اپنی صلاحیتوں پہ ہیں، وہ تو پھر آپ کو پتہ ہی کہ جس طرح سے وہ ڈیل بھی کر لیتی ہیں، وہ پبلکلی پروٹیسٹ بھی کر لیتی ہیں، وہ ان کو پتہ ہے کہ وہ ان کی آواز میں دم ہے اور ان کی رائے میں دم ہے، تو ان کو تو بالکل سیریسلی لیا جاتا ہے۔ مگر بہت ساری جو خواتین ہیں جن کے اندر ابھی وہ اعتماد نہیں ہے، اعتماد کی کمی ہے، وہ اپنی رائے نہیں دے پاتی۔ ایون وین somebody is being misogynist, somebody is being sexist, biased, right there on her face, that I've seen a lot of anchors not say, women anchors not say a word because they are lost۔ کیا جو خواتین سوشل میڈیا پہ ہراسمنٹ فیس کر رہی ہیں اس کا پہلو صرف جینڈر ہی ہے، یا اس کا ایک مقصد صحافیوں کو خاموش کرانا بھی ہے؟ آئی تھنک دونوں ہی ہیں، ڈبل ایجڈ وہ ہو جاتی ہے کہ خاتون بھی ہیں اور آپ سے اختلاف بھی رکھتی ہیں، اور ان کی اپنی ایک رائے بھی ہے، وہ نظریہ بھی مختلف ہے ان کا، وہ چاہتی ہیں کہ جس طرح سے آزادی صحافت کے انہوں نے کام کیا یا ان کے پچھلوں نے کام کیا وہ اس کو ریٹین کر کے رکھیں، وہ آپ کو برداشت نہیں ہو رہی۔ سوشل میڈیا میں چھپنا بھی آسان ہو جاتا ہے، اور یہ اکراس دا بورڈ ہے۔ آئی ووڈنٹ سے کہ کسی پارٹی یا کسی جماعت کا کم زیادہ، اٹس اکراس دا بورڈ، کہ جہاں پہ جس کو بھی چوٹ لگے گی ان کے رائے کے خلاف تو وہاں پہ ان کا تل ملانا شروع ہوگا، اور وہ تل ملانے کا مطلب ہے کہ پھر وہ خواتین پہ اٹیکس شروع ہو جائیں گے۔
سیاسی جماعتیں کیا کر سکتی ہیں اس رویے کو بدلنے کے لیے، خاص طور پہ پاکستان کے موجودہ سیاسی ماحول میں جب سیاست میں ہی اتنی ہلچل ہے؟ تو اس ایشو کے اوپر کب، کیسے، کتنی توجہ ریئلسٹکلی دی جا سکتی ہے؟ میرا نہیں خیال کہ کوئی بھی تبدیلی فوری آنے والی ہے اس پیٹرن میں، کیونکہ یہ سوٹ کرتا ہے. آپ اصل ایشوز سے ہٹا کے آپ لوگوں کو اس طرف الجھا دیتے ہیں. خواتین کو آپ ذہنی انتشار کا شکار بنا دیتے ہیں. وہ اگر اپنے سوشل میڈیا پوسٹ پہ ہی لگ جائیں تو پھر ان کا کام سفر کرے گا، اور شاید یہی آپ چاہتے ہیں کہ وہ ذہنی طور پہ اتنی مضطرب ہو جائیں، اتنا انتشار ان میں پیدا ہو جائے، شاید وہ کام نہ کر سکیں. کتنا ضروری ہے آپ کی نظر میں کہ میڈیا ہاؤسز بھی اپنے جرنلسٹ امپلائیز کو ٹرین کریں اور پابند کریں کہ وہ سوشل میڈیا پہ کیسے بیہیو کریں گے، کیسے بات کریں گے، کیسے بیانات دیں گے، کیسے رسپونڈ کریں گے؟ بہت ضروری ہے. آئی تھنک انٹرنل ٹریننگ بہت ضروری ہے. ایکسپرٹس کو بلا کے، اب تو بہت اچھے لوگ آ گئے ہیں جو سوشل میڈیا ایکسپرٹس ہیں، آپ ان کو بلوائیں. تو یہ مستقل ایک پروسیس ہونا چاہیے جس میں جرنلسٹ کو بھی سکھایا جائے کہ سوشل میڈیا پہ پبلک کی کامنٹری کو کیسے رسپونڈ کرنا ہے، اور ساتھ میں پبلک کے اندر ایک گریٹر سینسٹیوٹی کی آپ کی نظر میں ضرورت ہے. جو زبان صرف بولنے کی نہیں، جو لکھنے کی زبان ہمارے یہاں آ گئی ہے کہ آپ گالی گلوچ جو لکھ کے کرتے ہیں، آئی تھنک اس کو کنٹرول کرنے کی ضرورت ہے کہ کوئی ایسا میکینزم ہونا چاہیے. آئی ووڈنٹ وانٹ ٹو سینسر میکینزم ایسا ہو کہ وہ کیا ہی نہ جائے. نیا قانون یا نئے لا لانے سے کوئی نہیں ہوتا. جو ہے آپ کے پاس موجود انہیں کو سختی سے امپلیمنٹ کرائیے. آپ کے پاس ہر طرح کا پلیٹ فارم ہے، ہر طرح کا وہ ہے. آپ جو چیزیں آلریڈی آپ کے پاس رکھی ہوئی ہیں ان کو پہلے ایکشن میں لائیے، پھر نئے کی طرف جائیے. انٹرنیٹ پر ہراسمنٹ سے تحفظ کے لیے پاکستان میں جو ایک بڑا قانون موجود ہے اس کا نام ہے پریونشن آف الیکٹرانک کرائمز ایکٹ. یہ 2016 میں منظور ہوا تھا، اور ویسے تو اس میں کئی مختلف اور سنگین جرائم کا ذکر ہے، لیکن اس قانون کے تحت بلا اجازت کسی کے ذاتی ڈیٹا تک رسائی حاصل کرنا، کسی کو دھمکانا، اس کی کردار کشی کرنا، یہ قابل سزا جرائم ہے. 1 لاکھ سے 10 لاکھ روپے تک جرمانہ اور چند ماہ سے لے کر 20 سال تک سزا ہو سکتی ہے. یہ قانون پرفیکٹ نہیں سمجھا جاتا، یہ خاصا وسیع ہے، اور آزادی اظہار رائے کے حوالے سے اس کے بارے میں کئی حلقوں کے خدشات اور تحفظات بھی ہیں. خواتین صحافیوں کا کہنا ہے کہ اسی لیے انہیں درپیش مسائل کا حل کسی نئے قانون میں نہیں بلکہ پالیسیوں کے مؤثر اطلاق میں ہے. اختلاف رائے جمہوری معاشروں کا حسن ہے. سوشل میڈیا پر رویوں کو کیسے بہتر بنایا جا سکتا ہے، اس گفتگو کا حصہ آپ بھی بنیے. آئیے facebook.com/VOA اردو کے پیج پہ، اس کے علاوہ ٹویٹر اور انسٹاگرام پہ بھی آپ اسی ڈائلاگ کا حصہ ہمارے ساتھ بن سکتے ہیں. ہم آپ کی رائے ضرور جاننا چاہتے ہیں. امریکہ کے صدارتی انتخابات میں اب 1 ماہ سے بھی کم رہ گیا ہے. صدر ڈونلڈ ٹرمپ کی صحت پہ وائٹ ہاؤس میں مستقل نظر رکھی جا رہی ہے، اور ان کی انتخابی مہم کا یہ کہنا ہے کہ وہ 15 اکتوبر کو اپنے مد مقابل جو بائیڈن کے ساتھ دوسرے صدارتی مباحثے میں بھی حصہ لیں گے. رائے عامہ کے جائزوں میں اس وقت جو بائیڈن ڈونلڈ ٹرمپ سے آگے نظر آ رہے ہیں، لیکن بعض اہم ریاستوں میں جہاں جیت دونوں ہی امیدواروں کی ضرورت بھی ہے اور خواہش بھی، وہاں ووٹرز کو رجسٹر کرنے میں ریپبلکنز ڈیموکریٹ سے آگے ہیں. انتخابات میں نوجوان ووٹرز ایک بہت اہم گروپ ہیں، لیکن یہ نوجوان ووٹرز ہیں کون اور ان کی ووٹنگ ترجیحات کیا ہیں؟ آئیے اس کے بارے میں جانتے ہیں اس مختصر ویڈیو میں. نوجوان ووٹرز کون ہیں؟ یہ 18 سے 29 سال کی عمر کے ووٹرز ہیں. اس گروپ میں 23 سال تک کے نوجوانوں کو جنریشن زی اور باقی سب کو ملینیلز کہا جاتا ہے. نسلی اعتبار سے یہ گروپ 30 سال کی عمر کے ووٹر سے زیادہ متنوع ہے. نوجوان ووٹرز میں 61% سفید فام ہیں، 15% سیاہ فام ہیں، 17% لاطینی امریکی اور 5% ایشیائی امریکی ہیں، جبکہ 30 سال سے زیادہ عمر کے ووٹرز میں سفید فام ووٹرز کی شرح 73% ہے اور افریقی امریکن 11، لاطینی امریکی 10 جبکہ ایشیائی امریکی صرف 3% ہیں. ان نوجوانوں میں ووٹ ڈالنے کی شرح ووٹرز کے کسی بھی دوسرے گروپ سے کم ہے، یعنی 46.1%. ان کے مقابلے میں 30 سے 44 سال کے ووٹرز میں یہ
शरह 58.7%, 45 से 64 साल के राय दहिंदगान में 67.6% और 65 से ज्यादा उम्र के अफराद में वोट डालने की शरह तकरीबन 71% है। रिपब्लिकन्स के मुकाबले में खुद को डेमोक्रेट कहलाने का इम्कान इनमें ज्यादा है, जबकि तकरीबन 30% किसी सियासी जमात से ताल्लुक जाहिर नहीं करना चाहते। आदाद शुमार देखें तो 42% खुद को डेमोक्रेट्स कहते हैं, 22% ने अपनी शनाख्त रिपब्लिकन के तौर पर की, जबकि 35% खुद को आज़ाद या किसी जमात से गैर वाबस्ता वोटर्स करार देते हैं। 2016 में नौजवान राय दहिंदगान ने हिलरी क्लिंटन की हिमायत की, तहम नस्ली बुनियादों पर फर्क वाज़े था। सफेद फाम नौजवानों ने ट्रंप का साथ दिया, जबकि स्याह फाम नौजवानों की अक्सरियत ने हिलरी की हिमायत की। लातीनी अमरीकियों में भी हिलरी क्लिंटन की हिमायत ट्रंप के मुकाबले में ज्यादा थी। नौजवान अमूमन इंतखाबात से मुताल्लिक मालूमात अपने घर वालों से हासिल करते हैं। 2/3 से ज्यादा नौजवान कहते हैं कि वो भी उसी पार्टी की हिमायत करते हैं जिसे उनके वालिदैन पसंद करते हैं। खानदान के बाद नौजवानों के लिए सियासी मालूमात के दूसरे बड़े जराए में टेलीविजन और फेसबुक शामिल हैं। अम्मी, हुक्मरान अमेरिका के हों या हिंदुस्तान के, अफगानिस्तान के या फिर पाकिस्तान के, उन्हें कुछ ना कुछ तो कहना है ना अपने मुल्क के लिए। लेकिन ऐसे में हमारा काम किसी हुक्मरान की बात पर नाराज हो जाना या फिर तालियां बजाना थोड़ा ही है। पाकिस्तान के हुक्मरान सुन ले। खुदा बस इतनी समझ दे कि जो जैसा कहे हम उसे वैसे का वैसा आप तक पहुंचा सके। बाकी फिर आप तो समझदार हैं ही। बड़ी जंग पाकिस्तान टेररिज्म के खिलाफ लड़ रहा है। इस प्रोफेशन में ना अम्मी, बस इतना सा तो ख्वाब है। खबर जैसी पहुंची वैसी, व्यू 360 सिर्फ आज न्यूज़ पर। अमेरिका की तमाम रियासतों में बेघर शहरियों को वोट डालने का हक हासिल है, लेकिन मुस्तकिल पता ना होने की वजह से इनके लिए बतौर वोटर रजिस्टर करना और फिर पोलिंग बूथ तक पहुंचना मुश्किल भी हो जाता है। तो आइए चलते हैं अमेरिकी रियासत कैलिफोर्निया और देखते हैं कि किस तरह वहाँ रज़ाकार बेघर वोटर्स को रजिस्टर करने में मसरूफ़ हैं। लॉस एंजलिस की सड़कों पर मौजूद हज़ारों खैमों में हर गुजरते महीने मज़ीद इजाफा होता जा रहा है। लॉस एंजलिस शहर में जहां पहले ही 66,000 से ज़्यादा अफराद किसी मुस्तकिल रिहाइश से महरूम हैं, आदादोशुमार जाहिर करते हैं कि बेघर अफराद की तादाद में रोज़ बरोज़ इजाफा हो रहा है। इस वक्त जारी मरदमशुमारी हुकाम को सही तादाद का अंदाज़ा लगाने में मदद दे सकेगी। लॉस एंजलिस समेत रियासत कैलिफोर्निया की मुख्तलिफ कम्युनिटीज़ में तारीखी तौर पर आबादी की कम गिनती की गई है, इसलिए हम ये यकीनी बनाने की भरपूर कोशिश कर रहे हैं कि तमाम लोगों का दुरुस्त तरीके से इंदराज किया जा सके। आज लोगों की गिनती के कुछ उसूल राइज हो चुके हैं। मसलन अगर कोई बेघर फर्द किसी गली के बीच में सो रहा है तो मर्दमशुमारी वालों को उसे उठाने की इजाज़त नहीं, बस वो फार्म के खाने में इसकी मौजूदगी का निशान लगाकर आगे बढ़ जाते हैं। इस वक्त बेघर अफराद को पनाह देने वाले कई इदारे भी बेघर अफराद को नवंबर के इंतखाबात के लिए वोट के इंदराज में मदद दे रहे हैं। इस बारे में बहुत सी गलत फहमियाँ पाई जाती हैं कि बेघर अफराद को अपनी रोजाना की जरूरियात पूरी करने के अलावा और किसी बात से गर्ज नहीं होती। ये बिल्कुल गलत है। इस वक्त बहुत से अफराद कोरोना की वजह से बेघर हुए हैं, उनकी मुलाजमत चली गई और वो किराया अदा करने के काबिल नहीं रहे। इसलिए बहुत से लोग जो इस वक्त बेघर हैं वो जरूरी नहीं कि किसी लत की वजह से सड़क पर आ गए हैं, बल्कि हालात ने उन्हें मजबूर कर दिया है। पॉल कई बरसों से स्किड रो में रह रहे हैं। ये लॉस एंजलिस का वो इलाका है जहां बेघर अफराद की एक बड़ी और मुस्तकिल तौर पर रहने वाली आबादी है। पॉल कहते हैं कि वो और उनके कई साथी आने वाले सदारती इंतखाबात पर घंटों बात करते हैं। मुझे दोनों ही पसंद हैं। एक अभी सियासत के दाव पे सीख रहे हैं और दूसरे उम्मीदवार को कुछ ज्यादा ही सियासत आती है। गुज़श्ता इंतखाबात में बेघर अफराद को पनाह देने वाले इदारों में पोलिंग स्टेशन खोले गए थे, लेकिन इस बार कोरोना की वजह से ये मुमकिन नहीं होगा। इसके बजाय उन्हें इजाज़त होगी कि वो शेल्टर का पता इस्तेमाल करके डाक के जरिए बैलेट पेपर मंगवा सकते हैं। NRIs के साथ सादिया ज़िब्रांझा, वॉइस ऑफ अमेरिका।
शुक्रिया। शुक्रिया। शुक्रिया कोरोना से मुतासरा मरीजों का इलाज करने वाले डॉक्टरों का, अपनी सेहत खतरे में डालकर काम जारी रखने वाले नर्सिंग और पैरामेडिकल स्टाफ का, शुक्रिया पुलिस और सिक्योरिटी इदारों के अहलकारों का, फलाई इदारों और रजाकारों का, दर्स व तदरीस का सिलसिला जारी रखने वाले असातिज़ा का, शुक्रिया हुकूमती अहलकारों का, सहाफियों का, और आप सबका, क्योंकि हम सब मिलकर इस वबा को हराएंगे। दुनिया भर की तरह YouTube के जरिए आमदन कमाने का रुझान पाकिस्तान में भी बढ़ता जा रहा है, लेकिन YouTube का चैनल पैसे कमाए इसके लिए ज़रूरी होता है कि कंटेंट क्रिएटर इस प्लेटफॉर्म की कुछ शराइत को पूरा करें। इनमें वक्त भी लगता है और मेहनत भी लगती है। लाहौर से नवीद नसीम आज बता रहे हैं कि बाज़ यूट्यूबर्स कामयाबी हासिल करने के लिए कैसे कैसे तरीके इस्तेमाल करते हैं और उनकी मदद करने वाले उनके लिए बस ये एक कारोबार है। स्क्रीन के पीछे की कहानी आइए देखते हैं। दुनिया भर की तरह पाकिस्तान में भी YouTube कई लोगों के लिए आमदनी का जरिया है, लेकिन YouTube से पैसे कमाने के लिए कुछ बुनियादी शराइत पूरी करना लाजमी है। YouTube की मोनेटाइजेशन की शराइत बुनियादी तौर पे तो दो हैं सिर्फ। वो है, एक तो ये है कि आपके मिनिमम 1000 सब्सक्राइबर्स होने चाहिए, और उसके अलावा ये है कि 4000 घंटे या 2,40,000 मिनट भी इसको समझ सकते हैं, वो आपके चैनल पे वॉच टाइम होने चाहिए। YouTube की शराइत पूरी करना नए यूट्यूबर्स के लिए आसान नहीं होता। तैयब इब्राहिम बताते हैं कि इससे बचने के लिए यूट्यूबर्स पहले से मौजूद ऐसे YouTube चैनल खरीद लेते हैं जिनके सब्सक्राइबर्स और वॉच टाइम मुकम्मल हो। कई दफ़ा ये होता है कि लोगों से ये जो चैनल मोनेटाइजेशन का क्राइटेरिया है ये मीट नहीं हो रहा होता, या सब्सक्राइबर नहीं आ रहे होते या व्यूज़ नहीं आ रहे होते। वो फिर ऐसा करते हैं कि वो मार्केट में ढूंढते हैं कि कोई चैनल अवेलेबल मिल जाए जिसको वो ख़रीद सकें, मोनेटाइज चैनल। वो ख़रीद लेते हैं, वो ख़रीद के उस पर काम शुरू कर लेते हैं। इस तरह से ये होता है कि वो शुरू में ही डॉलर के साइन में चूँकि कुछ आना लग जाता है तो ज़रा मोटिवेशन मिलती रहती है और वो काम करते रहते हैं। बने बनाए चैनल के अलावा बाज़ यूट्यूबर्स सब्सक्राइबर्स और वॉच टाइम खरीदते भी हैं। इस तरह इनका अपना चैनल ही आमदनी कमाने का अहल हो जाता है। सैयद बदर चंद हज़ार रुपयों में ये सर्विस मुहैया करते हैं। YouTube चैनल का वॉच टाइम और सब्सक्राइबर बढ़ाने के लिए तो उसका 20,000 हम चार्ज कर रहे हैं, और सब्सक्राइबर्स के लिए हम ये कर रहे हैं कि वो हम 17,000 में 1,000 सब्सक्राइबर कर रहे हैं। YouTube चैनल्स की शराइत पूरी कराने का ये तरीक़ाकार ना सिर्फ पाकिस्तान में बल्कि दुनिया के तरक्की याफ्ता ममालिक में भी लोग इस्तेमाल कर रहे हैं। हमारी पेमेंट हम पाकिस्तानी उसमें लेते हैं, तो अगर अमेरिका का कोई ग्रुप है या किसी और मुल्क का ग्रुप है तो उनको डॉलर्स में या पाउंड्स में है तो उनको सूट नहीं करता, तो उनके साथ हमारा एक बार्टर सिस्टम बन गया कि उनको अगर 300 सब्सक्राइबर चाहिए और वो हम उनको लेके दे रहे हैं, तो जब हमें 300 चाहिए तो हम एक्सचेंज उनको भेज देते हैं, और वहीं इसी तरह उनके भी ग्रुप्स बने हैं। YouTube की पॉलिसियों के मुताबिक प्राइवेट चैनल की खरीदो फरोख्त या सब्सक्राइबर्स और वॉच टाइम का हसूल गैर कानूनी अमल है। एक चैनल है वो इंडिया का है, उसमें अचानक ही एक दिन उसके इंडिया के सारे एडमिन्स या किसी भी मुल्क का है उसके वो सारे एडमिन्स निकल जाते हैं और एक दूसरे मुल्क से सारे एडमिन आ जाते हैं, और वो ऑफिशियली एक पर्सनल चैनल था। तो फिर यूट्यूब को लगेगा कि ये अननेचुरल है, ये या तो सेल हो गया है या कुछ अननेचुरल हुआ है। ऐसी गैर फितरी एक्टिविटी जाहिर होने पर YouTube मज़कूरा चैनल मुअत्तल कर सकता है और इसकी मोनेटाइजेशन यानी इसके ज़रिए पैसे कमाने की इजाज़त मनसूख भी की जा सकती है। नवीद नसीम, वॉइस ऑफ अमेरिका, लाहौर। यहाँ पे ख़त्म होता है आज का व्यू 360। प्रोग्राम के बारे में अपनी राय ज़रूर दीजिए। लॉग ऑन कीजिए facebook.com/VOA उर्दू के पेज पे। ट्विटर और इंस्टाग्राम पे भी आप हमसे रब्ता कर सकते हैं। सारा ज़मान को इजाज़त दीजिए। खुदा हाफिज़।